امروہہ کو یوں ہی نہیں گنگا جمنی تہذیب کا گہوارہ کہا جاتا ہے، بلکہ اس روایت کو قائم رکھنے والی شخصیات آج بھی شہر میں موجود ہیں۔ انہی میں سے ایک سر فہرست اردو کے شاعر اور نعت گو جناب پنڈت بھون کمار شرما بھون امروہی ہیں۔ آپ کی کہی ہوئی نعت کے دو اشعار آپ کی سماعتوں کے حوالے ہے: مسلمانوں محمد رحمت للعالمین، صرف اپنا کہتے ہو کیوں دیدہ ور ہوتے ہوئے آپ کے گھر آئیں گے آقا تو لوگوں دیکھنا جائیں گے وہ مجبر من کے بھی گھر ہوتے۔ میں بھونیش کمار شرما بھون امروہی آپ سے مخاطب ہوں۔ میں محلہ کٹرا گولہ میں امروہہ کا رہنے والا ہوں۔ میرے والد مرحوم کا نام پنڈت منشی لال شرما تھا۔ وہ نگر پالیکا امروہہ سے منسلک رہے اور ہندی اردو دونوں زبانوں پر انہیں قدرت حاصل تھی۔ انہی کی دکھا دیکھی میں نے بھی اردو سیکھنے کی کوشش کری، اور حالانکہ میں کسی مدرسے کے اندر ایسا ضابطہ طریقے سے نہیں پڑھا، لیکن پھر بھی جو ہے کوشش میں نے کری، اور جو اردو کے جانکار تھے ان کے ٹیوشن وغیرہ لے کر میں نے اردو سیکھنے کی کوشش کری، اور جس کی وجہ ہے کیونکہ ہندی کے اندر میں کویتائیں شروع سے لکھتا رہتا تھا اصل میں، مگر یہ تھا کہ جب اردو زبان سیکھی تو اردو زبان سیکھنے کے بعد میں پھر اردو کی شاعری کا سلسلہ ہو گیا شروع، اور ڈاکٹر عظیم امروہی کا میں بہت ممنون و مشکور ہوں کہ انہوں نے مجھے اردو کی طرف رغبت پیدا کی، اور اس کا سلسلہ اردو کی شاعری کا سلسلہ بھی اگر دیکھا جائے تو ڈاکٹر عظیم امروہی کے گھر سے ہی ہوتا ہے، کیونکہ ان کے پاس بیٹھنے اٹھنے سے میں واقعہ کربلا کے بارے میں بہت کچھ جانکاری مجھے ملتی رہی، اور میں اس میں پڑھتا بھی رہا اردو کی دیگر کتابوں کے اندر۔ تو ایک مرتبہ میں نے ان سے بھائی سے ذکر کیا، بھائی میرا بھی من کرتا ہے کہ شہدائے کربلا کے سلسلے میں بھی کچھ کہوں، تو انہوں نے کہا کہ بھائی جو کچھ تمہیں اچھا لگتا ہو، جیسے بھی جو بھی کہنا چاہتے ہو وہ لکھ کے لے کے آؤ۔ تو میں پہلی مرتبہ اردو کے اندر جو بھی مجھ سے شعر بن سکے وہ میں نے لے جا کے بھائی کے سامنے رکھے، اور رکھنے کے بعد میں وہ مسکرائے، اور مسکرانے کے بعد میں وہ کہنے بولے چلیے بہت اچھی بات ہے کہ تم اردو کے اندر ہی لکھ کے لائے ہو، اور انہوں نے اس کی اصلاح کری، اور اصلاح کرنے کے بعد میں انہوں نے 7 شعر اس کے اندر سے اصلاح کر کے مجھے دیے، اور یہ کہا کہ اب سے 15 دن کے بعد میں بذا پوچھو کے اندر حسین ڈے کا پروگرام ہوگا، اور یہ منقبہ تھا آپ کو حسین ڈے کے اندر بننا ہے۔ تو میری اس پہلی ابتدا جو ہے پڑھنے کی اردو شاعری کی، مذہبی شاعری کی، بذا پوچھو کے امام باڑے سے ہوتی ہے، اور حسین ڈے کے اندر ان کلام میں نے پڑھا، اور پڑھنے کے بعد مجھے لوگوں نے بہت پسند کرا اور مجھے بہت دعوت تحسین سے نوازا، جس سے میری ہمت افزائی ہوئی، اور پھر دھیرے دھیرے کر کے یہ سلسلہ شروع ہو جاتا ہے، اور لکھتے رہا، اور پھر انہوں نے کہا کہ بھائی ایسے کرو آپ اپنے استاد کے لیے جو ہے سجاد حسین غمگین صاحب یہاں بہت اچھے شاعر ہیں، تو غمگین امروہی صاحب ان سے آپ رجوع کرو۔ تو میں ان کے حوالے سے ان سے ملا اور ان سے کہا کہ اسی صورت میں آپ چاہتا ہوں کہ بھائی شاعری میں کچھ لکھنا چاہتا ہوں، اور پھر جو بھی چاہتا ہوں کہ اصلاح اس کی آپ کریں، تو میری درخواست کو انہوں نے قبول کیا، اور میں ان کی اصلاح لکھتا رہا جب تک وہ حیات رہے، 2003 تک حیات رہے ہوئے، اور اتفاق کی بات یہ تھی کہ ان کا انتقال بھی میرے ہی گھر ہوا، میں نے ان کو بلایا ہوا تھا 27 جنوری 2003 کی بات ہے، والد مرحوم کی برسی تھی، میں نے ان سے درخواست کی تھی کہ آپ بھی اس کے اندر شرکت کر لیں تو اچھا رہے گا، تو وہ ٹھیک 10:30 انہوں نے کہا تھا کہ میں 10:30 بجے پہنچ جاؤں گا تمہارے گھر، تو 10:30 بجے میرے پاس میں یہاں آ گئے تھے، اور آنے کے بعد میں بس یہاں ہمارے والد مرحوم کے اور دوست بیٹھے ہوئے تھے، وہ بھی شاعر تھے، انہوں نے ان سے کہا بھائی غمگین صاحب دیکھیے میں نے بھی کچھ شعر کہیں ذرا ان کی اصلاح کریں آپ، تو انہوں نے ایک شعر سن لیا، شعر نے سننے کے بعد میں کچھ ذرا سا انہوں نے وہاں پڑھی، اس کے بعد وہ دوسرا شعر سنا دیتے، اس لیے میں پڑھنے کے اندر چلایا کرنے، تو بس دوسرا شعر وہ پورا سنا بھی نہیں پائے تھے کہ غمگین صاحب جو ہے کہ ایک دم کے کھاتے صوفے سے یہاں سے بیٹھے ہوئے سن لیے، فوراً ہی ان کو دیکھا، ڈاکٹر کو بلایا تو پتہ لگا کہ وہ ان کی پرواز کر گئے،
मैं इनके परिवार के सामने बैठना था। मैंने उनके घर छोटे भाई मौसम को भी कहा, हमने जैसे सऊदिया है उनके बेटे सरफराज हुसैन की बयान जैसे बात थे, सब लोग बेचारे आए और उनकी नीयत की नीचे उठाते 1960 के गुजरने के बाद में फिर मैंने इस्लाह के लिए जो है हसन मुस्तफा वाहिद अमरोही साहब जो हैं जो दानिशमंदान में रहते हैं उनसे इस्लाह का सिलसिला किया और वो आज तक ये तो सिलसिला शायरी का रहा है। और इसी शायरी के सिलसिले में जो कुछ भी हमारा कलाम होता रहा रसूल और आले रसूल के सिलसिले में उसको किताबी शक्ल देने में डॉक्टर मंजर अब्बास साहब, डॉक्टर जुमन रोही और डॉक्टर विश्वा रोही, डॉक्टर नाशनबी साहब, भाई अली जहीर साहब, मौला तकोलिया, इन हजरात का बहुत बड़ा कोऑपरेशन मुझे मिला और जिसकी वजह से जो है ये कलाम मेरा सब इज़ा हुआ। और इज़ा होने के बाद में इस कलाम को हमने जो है भाई डॉक्टर विश्वा सिद्दीकी के मशवरे से अबू अकादमी को लखनऊ को भेजा और वहाँ से मुझे लेके आ गया और जिसके सबब अक़ीदत के तौर के उन्वान से ये मजमूआ कलाम नातों में तवक्का आपके सामने मौजूद था। भी मिल गया आपको क्या होता है। हम अपने बुज़ुर्गों से और दोस्तों से ये सुनते चले आए कि अमरोहा के अंदर हर फील्ड के अंदर नुमाया शख्सियात यहाँ पैदा हुई जिन्होंने अपने इल्म फंक्शन लोहा का नाम रोशन किया। ये बात मेरे दिलो दिमाग में छा गई कि किसी सूरत से अगर हम इन लोगों को एक जगह जमा कर लें और इनकी सवान हयात और इनकी कारगुजारियाँ इनके कारनामे अगर किताबी शक्ल में आ जाएँ तो वो अपने आप में बहुत मुफीद होंगे, जो मौजूदा पीढ़ी के लिहाज से भी फ़ायदेमंद होंगे, जो आने वाली जो पीढ़ी है उसके लिहाज से भी अच्छे होंगे और आने वाले वक्त के अंदर एक रेफरेंस बुक के रूप में किताब तैयार हो जाएगी। ये दिल दिमाग के बात थी असल में जिसके ऊपर मैंने काम शुरू कर दिया और उसी सिलसिले के अंदर मेरी जो मुलाकात जो है अमरोहा के बड़े बड़े दानश्वरों से हुई, लेखकों से हुई और मुसन्निफ़ों से हुई। तो इसी सिलसिले में मैं जो हूँ खुर्शीद मुस्तफा रिजवी साहब से मिला तो उन्होंने बताया कि भाई आइडिया आपका बहुत अच्छा है, इसको उपाय तकलीफ तक पहुँचाइएगा, हम जो भी कोऑपरेशन इसमें कर सकते हैं करेंगे। और विचारों ने हालांकि दिल्ली उसके अंदर वो यूनिवर्सिटी में लाइब्रेरियन थे, उनको जो भी वक्त मिलता था वो आने के ऊपर वो मुझे वक्त उन्होंने दिया और काफ़ी मेरी मदद करी। और यही सिलसिला भाई अजीम भोगी का भी रहा, उन्होंने भी इस सिलसिले में काफ़ी मदद करी। पंडित रामनाथ शर्मा थे हमारे, उन्होंने बहुत मेरी मदद करी। भाई सरफराज उस्मानी साहब थे, उन्होंने काम को देख के ही बोले भाई काम बड़ा आपने बहुत मुश्किल उठाया है, मगर ये है कि भाई मैं समझता हूँ कि भाई तुम्हारी हिम्मत और हौसले की देख के मुझे यकीन है कि एक दिन काम पाए तकलीफ पर ज़रूर पहुँचेगा। और इस काम को सिलसिले को आगे बढ़ाते हुए मैंने लोगों से रास्ता कायम करा और बज़रिए डाक भी उनको सभी चिट्ठी पत्र के ज़रिए उनकी सवाल हाथ मंगाने की कोशिश करी। ऑल ओवर द वर्ल्ड अमरोहा के जो लोग फैले हुए हैं और जिन जिन के मुझको उनके एड्रेस मिलते चले गए, मैं उनको लेटर डालता गया और उनसे गुजारिश करी कि भाई इसी तरह से ये काम पहली मरतबा हिंदी में रहा है, इसमें आप अपना थोड़ा सा अपने बायोडाटा जो है उपलब्ध कराएँगे तो ये किताबी शक्ल के अंदर आ जाएंगे ताकि लोग आपको भी सुनेंगे और एक दूसरे को जानेंगे। और सबसे बड़ी बात यह है कि अमरोहा के ऊपर तस्करी तो बहुत मशक्क़त के ज़माने से अब तक लिखे गए, मगर तस्करी जो भी लिखेगा वो किसी ख़ास मौजू के ऊपर लिखेगा। किसी ने शोरा अमरोहा का जिक्र करा, किसी ने अफसाना निगार अमरोहा का जिक्र करा, किसी ने अमरोहा के उलमाओं का जिक्र करा, किसी ने मरसिया निगारान अमरोहा का जिक्र करा। तो इस किस्म के जो मर्सी ये सब ये तस्करी लिखे गए तो ये ख़ास एक मौजू के ऊपर लिखे गए। इस किताब की खुसूसियत यह है कि इसके अंदर हर शोबा हयात का जो है जो नुमाया लोग हैं उनका जिक्र हमने करा है। तो इस अगर लिहाज से अगर देखते हैं तो हिंदी और उर्दू के अंदर ये तस्करा अपने आप में अलग किस्म का है। और हिंदी के अंदर तो मैंने पिछले 800 साल का इतिहास छानने की कोशिश करी तो हिंदी के अंदर तो हम लोगों के ऊपर कोई ऐसी किताब मेरी नज़र से नहीं गुजरी
तो लिहाजा मुझे इस बात का बड़ा फ़ख्र है कि कम से कम हिंदी के अंदर एक काम इस किस्म का हुआ जिसमें हर किस्म के लोगों को, हर किस्म के नुमाया लोगों को हम एक जगह देख सकते हैं। तो यही बड़ी मेरी अपनी उपलब्धि समझता हूँ इसी चीज़ को कि ये किताब हमारी नज़र आम पर आई और आज लोग आप देखते हैं तो उनको अच्छा महसूस होता है, क्योंकि बगैर किसी धार्मिक भेदभाव के, बगैर किसी मजहबी एतवार को न देखते हुए हमने सिर्फ ये देखा कि जो लोग अमरोहा का जिन्होंने अपने संस्था अमरोहा का नाम रोशन किया है उसको हमने इस किताब के अंदर जगह दी है और उसको इस किताब में जगह देने की जो वजह है मेरा इरादा वैसे ये था कि इसको मैं 2 वॉल्यूम के अंदर निकालूं, मगर एक वॉल्यूम 500 पेज का निकालने का इरादा था। और इसके अंदर बहुत से पहले ही वॉल्यूम के अंदर कुछ अहम शख्सियात ऐसी रह गई जिनका जिक्र करना बहुत ज़रूरी था, जिसकी वजह से हमें 165 पेज और बढ़ाने पड़े और ये 665 पेज के ऊपर मुश्तमिल है किताब अमरोहा के गौरव के नाम से। और इसके दूसरे पार्ट के ऊपर भी काम चल रहा है जो शख्सियात रह गई हैं, क्योंकि एक एवरलास्टिंग प्रोग्राम है, लोग बाग आते रहेंगे, जाते रहेंगे, नए नए लोग आते रहेंगे, शामिल होते रहेंगे। तो इस सिलसिले से इसके दूसरे पार्ट के ऊपर भी काम चल गया है। देखते हैं कि इंशाल्लाह ज़िंदगी रही तो कब तक वो सामने आता है, ये अलग बात है। बहरहाल ये मेरी पहली किताब थी और दूसरी किताब जो नातो मनक़बत का मजमूआ जो अक़ीदत की फूल के उन्वान से आया वो ये है। और तीसरी किताब के ऊपर जो जल्दी काम कर रहा हूँ जिसके ऊपर और अनकरीब जो आने की संभावना जिसकी है वो है अमरोहा के जो फ्रीडम फाइटर्स हमारे रहे हैं, स्वतंत्रता संग्राम सेनानी, जंग आज़ादी के सिपाही हमारे 1857 से 1947 तक जो लोग रहे हैं पूरे डिस्ट्रिक्ट के, पूरे जनपद के, उसके अंदर चारों तहसील के ऐसे सब लोगों को मैं इकट्ठा कर लिया हूँ और कोशिश करूँगा कि जल्दी से जल्दी वो किताब नजर यहाँ पे आए ताकि लोग अपने पूरे जनपद के हमारे जो फ्रीडम फाइटर्स है जिनकी वजह से हमें आज़ादी मिली, ऐसे नुमाया लोगों को हम एक जगह देखेंगे। तो यकीनी तौर से मैं समझता हूँ कि अपने आप में तारीखी काम होगा।